ये ब्राह्मणिन के का दोष हे? कथे, एके ठन दोष हे महाराज। कइसे? पति के प्रेम पाए बर, हइ नी, ए मोहनी दवई खवा हे, दुखही ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गलत रास्ता के उपयोग करे हे, काम के सुध में, हइ नी? हाँ, पति ला अपनाए बर ए दूसरा रद्दा के उपयोग करे। पूर्ण प्रेम नहीं होय ना, दूसरा के आकर्षण में आके कहीं बूटी ल खवा के तेहा प्रेम चाहबे त वो परिपूर्ण प्रेम थोरे हे। कइसे? अब ये दवाई खवा हे महाराज, अब ये दवाई खवाई ते में पति ल दुख हो गे, बीमारी हो गे, ओकर पेट में घाव हो गे रिहिसे, अउ दर्द ल भोगे हे ओकर पति ह। अइसे किहिस नी, एक काम करो, खौलते तेल को पियाओ इसको। कइसे? हाँ, सुने रहा, हमर छत्तीसगढ़ी में कोनो अब्बड़ मारथे बबा, कहीं जानथस का कहत रहिथे, हव? वो देवइया दे दिही ते भोगबे, भोरहा मत रहबे ते। खवाबे ते ह, देवइया का हे? हमन कई जगह जाथन त उसने कथे, रात दिन मारथे बबा, कहीं जानथस, जानथन लेकिन नहीं दे। हमन दे देबो ते खवाबे तहन उसने टेटकी बनबे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कुछ पाप तो हमन लगही का? ए भाई, निष्काम प्रेम होना चाहिए पति और पत्नी में। हाँ, भगवान के चरण कमल में श्रीमान सोनूराम साहू, श्रीमती, हाँ, विश्वंतीन साहू जोरा से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खौलते तेल को पियाओ। अब कइसे करन महाराज? कथे, एला गिरगिट योनि में डाल दो कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ब्राह्मणी रहिस ते गिरगिट बने रहिस हे। देख, हइ नी? उसने दवाई खवाबे ते टेटकी बनथे, कहा। हल्ला मत करो न भैया, बड़, हाँ, शांति बनाओ ना, हल्ला मत करो। देखो, सब पढ़े लिखे हो, देखो यार, सियान मन। हल्ला नहीं करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर शांति में बनथे कथा, हाँ, नाचा हरे, भका भक देत रहे, ती चलत रथे। अब इमे शांति वाला बनथे, ज्ञान वैराग्य के बात हे, हइ नी? हाँ, कोनो बात करना होय, थोड़ा दूर चल के बात करो भैया, हाँ, हल्ला नहीं करो, संभालो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो टेटकी बन के किहिस त वो हा आज हमर प्राण ल बचाए बा, अपन प्राण ल दे दिस महाराज। ते एक काम करो, ये टेटकी ल मुक्ति दे देव किहिस, मरे जिए के चकल्लस ल छुड़ा देव, मुक्ति दे देव। महात्मा मन देख कतका दयालु होथे, कृपालु। एकरे सेती महात्मा मन के गरिमा हे, हइ नी, महिमा हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। टेटकी ल पत्ता म रख दिन, साधु मन ल कथे, "चलो अपन अपन तपस्या के पुन ल दो।" एक झन कथे, "हम 3 महीना के देबो।" एक झन महात्मा कहत, "हम 2 महीना के।" एक झन कथे, "1 महीना।" एक झन कथे, "15 दिन।" एक झन कथे, "हफ्ता दिन।" एक झन कथे, "3 दिन के पुन ल सकबोन जी, हइ नी?" एक झन कथे, "हम 1 दिन के।" एक झन कहत, "हम एक जुआर।" एक झन कथे, "1 घंटा।" अरे कतको जुआन होय, दे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुन ल दे लग गे, त वो गिरगिट के पाप ह कम हो गे अउ पुण्य ज्यादा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन के ओर से श्रीफल और द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ। हे? पीयूष, हाँ, पीयूष के ओर से, हाँ, द्रव्य दान अर्पण अउ, हाँ, बागमारे, रमा अउ रजा बागमारे के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर आबे ना, तहन आवाज ह कम हो जाथे। का नाव? काबर अब अइसने देखे नहीं हे गा, गड़बड़ होथे थोड़ा सा। मंच के प्रभाव हे ना भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब बइठे रहे बात अलग हे, एकर आबे नहीं तहन डंड़इया चघे ल धरथे। कइसे कहाँ दई के जनता बीच में खड़े होना कोई मामूली बात थोरे। हाँ? त गा, हमर गांव लीला चलत रहा, बड़े जान जवान। अब पांचों पांडव महाभारत के कथा रिहर्सल करिस, हमन पेटी बजात रहन, हइ नी? अब वो कभू नी निकले हे गा जनता के बीच में, रिहर्सल ल कर डारिस, अब धोती पनी दुर्योधन बने हो। हाँ, अउ जइसे निकलहूं कहात हे, मामा श्री कहूं कहात रहा हे, पर्दा खुल गे गा, पर्दा खुलिस नहीं, देखिस जनता ल त कहाँ मामा श्री कथे, इधर धोती वोती सब कांचा। ता कतको बड़ जवान रहिते हा, जनता के सामने में नहीं सकत दादा, ये बात प्रभाव हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, ओला मुक्ति दे देबो कहत रहा हे, कते दिन? पुत्रदा एकादशी, हइ नी? भगवान नारायण के 12 दिन पुत्रदा एकादशी। हाँ, ओला मुक्ति दे देबो कहत रहा हे, हइ नी? पुण्य ह ज्यादा हो गे, पाप ह कम। हाँ, पाप ह कट गे, पुण्य बढ़ गे, वो गिरगिट के। सब संत महात्मा मन अपन अपन पुण्य दे दिन तपस्या के। तब पुण्य ज्यादा हो गे, पाप ह घट गे ददा। ए भगवान नारायण कहे लग गे, "एला काला मुक्ति देबो, कन्या बना दिस ओला।" एका प्रकट राजकुमारी, एक प्रकट राजकुमारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी। रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एका जनम राज दुलारी, एक जनम राज दुलारी। एका जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं त ला फोकट गंवा डारे, त फोकटू जनम गंवा डारे ना। एह फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, ओला कन्या बना दिस भगवान, पुत्र दय कस अधिक दिन। जनार्दन कृपा कर दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भौतिक निषाद परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या बना दे, अति सुंदरी कन्या। हाँ, ओला मुक्ति दे देबो कहत रहिन महात्मा मन, ओला छोकरी ला कन्या बना दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदो, मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो। नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 दुमरी, जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, है नी? ये लइका के हाथ, लइका के, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के गोड़, ये दे, लइका के गोड़ हे, बाबा सूट पहिरे हे लइका, है नी? जोरदार गोरा नारा लइका। त लइका पैदा आथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी के जिए हे नी। दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला मन रसगुल्ला खाथे ददा, बरा वरा नी जमे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पारी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा, है नी? कन्या देखिन साधु मन कथिया, एला मुक्ति देबो कहत रहेन भैया, टेटकी छोकरी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या बन गे। अरे एला कोन काजर पाउडर लगही, एला कोन खवाही पियही किहिस नहीं। तब तो महात्मा कथे बेवकूफ जैसे बात मत करो। कैसे? अरे तुम ही पालन करने वाले हो क्या? भगवान जन्म दिया है, वो पालन पोषण करेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दुनिया बनाने वाला, चलाने वाला वो है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के भी रुलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दुनिया बनाना, चलाना, ये सब भगवान के हाथ बात है, तुम ही पालन पोषण करने वाले हो। ऐसे के एक निवेदन करे लग गा। हाँ, स्वर्गीय रूपा यादव की स्मृति में भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान आत्म शांति प्रदान करे। आंचल यदु, हाँ, 101 रुपया, आरती यादव 50 रुपया, स्वर्गीय बंसी यदु के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। हाँ, वरुण देवांगन, कुमारी चंचल देवांगन, स्वर्गीय चैतराम देवांगन की स्मृति में 150 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्गीय श्री बिंदु बागमार, श्रीमती गणेशिया बागमार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, स्वर्गीय श्री फगवाराम साहू अउ स्वर्गीय कुंवरिया दाई के ओर से, हाँ, स्मृति में, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जोरा से छत्तीसगढ़िया क्रांति सेना रायपुर जिला संगठन मंत्री रितेश साहू जोरा, हाँ, ठीक, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एमन क्रांति, हाँ, सेना वाला मन अभी बड़े जान योजना चलात हे दाई ददा हो, विदेश के मन आके, है नी, बाहर के मन आके हमर छत्तीसगढ़िया मन के सब अस्तित्व ल खतम करे जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई जगह, हाँ, परिवर्तन करत हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो हमर छत्तीसगढ़ी परंपरा हे, ओला खतम करत हे, है नी, शिव जी, हाँ, महा मतलब बड़े अउ देव मतलब देवता, उला हमन छत्तीसगढ़ी में बूढ़ा देव कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रायपुर में बूढ़ा तालाब रिहिस, ओला अउ दूसरा नाव धर देत हे, है नी? अइसन नी, जो हमर छत्तीसगढ़िया चलत हे, वो चीज ला हमन कायम रखबो, हमन आगे बढ़बो, तब तो दूसरा हावी नी होही, नी दूसरा मन आए आके तो फेर उही फूट डालो, शासन करो, फेर हो जाही। अंग्रेज मन उसने त आके सब ला बदल दिन गा, है नी? औरंगाबाद रख दे रहिन महाराष्ट्र में, जे छत्रपति शिवाजी के नगरी हे, तेला कहाथे औरंगाबाद। औरंगजेब के मुसलमान राज करिस तहन औरंगाबाद रख दिस। अभी सरकार ओला बदल दे हे, ओला नी, हाँ, शिवाजी नगरी कर दिस ओला। फेर प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाई, महाराष्ट्र जब बदला सकथे, तो हमन छत्तीसगढ़ के, तो हमर परंपरा ल हमन कार बदलबो? अपन अपन धर्म में सब रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन के सब, हाँ, संदेश हे। हाँ, वो दिन हमर सब गे रहिन इंटरव्यू ले बर हमर, हाँ, ऐसे ऐसे बात हे महाराज, अब आप जगह जगह जाथो, है नी, तो एला सब प्रसारण करो, सब आदमी के मन में वो बात लगे। आजकल हमन कांस थारी मन ला, हाँ, कांस के उपयोग करथन, तेला ऊपर में टांग देहन, टीन मन में खाथन, है नी, स्टील मन में। भाई, कांस के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जतका हो सके कांस के उपयोग करो, है नी, अपन बर नी करबे त काकर बर करबे जी? तब मर जाथे त कांस थारी ल जोर दे रहे कथन, हव, वो मसान गड्ढा म खाही, जियत जियत नी खाय दोकहा। कइसे? अरे जियत जियत हमन उपयोग करन। अब एक बात अउ हे, अभी बड़ा देव के बड़े जान, है नी, मूर्ति स्थापना होना हे। हव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन के एक संदेश हे। हव, अभी बड़े जान कांसा के, हव, महादेव मतलब बड़ा देव, ओकर मूर्ति स्थापना होना हे। एकर बर गांव-गांव छत्तीसगढ़िया सेना मन सब रैली निकालत हे, अउ रैली निकालत हे तब दान करना हे आप ला, जो भी बन सके। हव, वो भगवान बर हे, वो अपन बर नी करे बिचारा मन। वो बूढ़ा तालाब में, है नी, हव, बनही वो, हव, कांसा के, हव, मूर्ति बड़ा देव के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मतलब महादेव, महा मतलब बड़े, देव मतलब देवता। तो कांसा थारी, चाहे गुंडी हो, चाहे थारी हो, चाहे माली हो, आप मन अपन स्वेच्छा से कांस ला दे सकथो। हर घर से वो दान देना हे, वो हर घर के वो माली होय, त थारी होय, त गुंडी होय, वो सब हव में लगे, अउ सबो के, हाँ, दान से वो कांसा के, हाँ, बड़ा देव बने, ये संदेश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के काम बर हमर छत्तीसगढ़िया मन पीछू नहीं हन, है नी? हाँ, हमला देना छे। हाँ, दान बर बड़ा, हाँ, अग्रसर हन हमन। त तो जतका भिखारी पाबे अउ जतका मंगइया पाबे हमर छत्तीसगढ़ में। हाँ, मिले दाई, कथे, हाँ, मिले तोला। हाँ, इहिचेच मरत हस दोकहा। काबर हमर छत्तीसगढ़िया माता मन दयालु हे ना। हाँ, दे दी। हाँ, तोर बबा भर दे हे कहा, ओकर ददा कब के मर गे हे, है नी? अउ तोर ददा भरे हे कहात रही, अउ एती देते रथे हो। हाँ, भले दू शब्द गारी दिही, लेकिन ओकर हृदय में ममता हे, वो बिल्कुल वो दान करहीच। हाँ, चाहे प्रेम से करे, चाहे गुस्सा में करे, हाँ, तो वो तो हमरे छत्तीसगढ़ बर हे गा, अउ हमरे भगवान बर हे, शंकर जी बर। तो बिल्कुल, अब आथे उसने छत्तीसगढ़िया सैनिक वाला मन ना, हाँ, क्रांति सेना वाला मन, तो बिल्कुल, हाँ, वो दान करो, कांसा के दान, अरे तेन उपयोग करत ते भगवान में तो लग जाए, हमरो पुण्य के चीज लगे रहा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बदलाव होत जात, एकर सेती हमर छत्तीसगढ़ के मन जागरूक होत जात। हाँ, दूसरा देश के मन आत हे, है नी? अउ कहाँ के न कहाँ के ते हमर गाँव आके ओकरे राज चलत हे, है नी? वहाँ इहाँ का हे गा महाराज कथे, कोन जनी वो काय न काय। अब हमर छत्तीसगढ़ के मन ल पूजा नहीं करत हन, दूसरा के हमन पूजा करथन। यही सब दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये संदेश हे। हाँ, तो बिल्कुल कभी आए वो छत्तीसगढ़िया वाला मन ना, तो बिल्कुल, हाँ, क्रांति सेना मन तो दान अपन से बन सके, अब नहीं हे तो लेके दे दे। ये दतकी बड़ माली नहीं सकबे, कांस के ला, कांसा से बनना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये संदेश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे। राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। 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 अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कन्या हे ना, महात्मा मन गौ माता गोरस पियात हे, एकर नाम का रखबो महाराज? कहे लग गे संत महात्मा मन कथे, अरे कोनो माता गर्भ से जनम नी ले हे, किसी जननी ने जनी नहीं सो, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने बानी से रख दो। इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने बानी से रख दो। मंदोदरी रख दो, अपने अपने बानी से रख दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या के नाम मंदोदरी होगे, ऋषि कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या के नाम का हे? ऋषि कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। आहू। हाँ, ये पद होथे का ये? अब ज्यादा खाए हस का? नींद लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, इसने चिपोट के मत दुआई, खोले के समय नहीं हे मोर कर। हाँ, वीरेंद्र शर्मा 21 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। रामेश्वर यादव, हाँ, उषा यादव, हरीश यादव 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रीतम साहू 51 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ये कन्या के नाम मंदोदरी रहे, मंदोदरी। मंत्र रुद्र पैदा हो हे, एकर सेती एकर नाम मंदोदरी। वो ऋषि कुमारी हे अउ पंचकन्या में गिनती हे। संत महात्मा मन के बेटी बन के वो आश्रम में समय बितात, बाढ़े लग गे ददा आठे पाठे। 16 बरस के कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 साल के कन्या हो गे, त एक दिन के बात हे भाई, बेटी बरोबर हे आश्रम में, त सब संत महात्मा के कपड़ा कांचे बर गे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा के अउ कपड़ा कांचत हे, हे नी? त एक ठन धोती में दाग लग गे, दाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई ये दाग ह नी छूटही दई, अउ नी छूटही त संत मन मोला गारी दिही कहिके, वो दाग लगे रहे तेला दांत में चाब दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो दाग का के, हे नी? अरे अनैष्ठिक ब्रह्मचारी, ए नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी, रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई। कपड़ा म धब्बा लगा भारी, कपड़ा म धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई। कपड़ा म धब्बा लगा भारी, कपड़ा म धब्बा लगा भारी। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। जहाँ न कोई है तेरा तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जवान कन्या रहय त शरीर के शक्ति ब्रह्मचारी, एक अनैष्ठिक ब्रह्मचारी रहय, अउ शरीर के शक्ति के दाग लग गे कपड़ा में, अउ अल्हड़पना का जाने कन्या, ओला दांत में चाब दिस गा। अबे ब्रह्मचारी के शक्ति हवा के माध्यम से गर्भ प्रवास हो गे, गर्भ रुक गे मंदोदरी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कुमारी समय बीतत हे, मंदोदरी गर्भवती हो गे, त साधु साधु ते मन का जाने, बेटी के रूप रंग बदलत हे, हे नी? हाँ, गर्भवती रहिथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती रही ते माता मन के रूप में निखार आ जाथे। हाँ, अति सुंदरी। हाँ, अउ पहिली के मन अब्बड़ नियम करे, संयम नियम। हाँ, माता मन गर्भवती रहय ते मन कहय, सास मन खात रहय, एक थाली निकाले नी, ओकर सास कहय, "जादा मत बोजत रह, लइका ह लदा जही, तोर का जही," कहय। पहिली के सास मन गा, नी खाय गा माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी खाय, धक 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 हो जाय। पहिली के बात माने बहू बेटी मन, "कइसे दिखथस या?" कथे, "धक धक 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 लागथे दीदी।" "त एको कांवरा नी खाते रे?" कथे, "पसिया ल पीथों," कहय पहिली। पहिली गरम पसिया ल पसाय, अतका मतका सीथा नून डारे अउ पिए, त तोर साहतू ल पियत हे, ओ केवरी लइका पेट में हे ते सही ही। जरथे ओला गा, प्लाज्मा झिल्ली में बिल्कुल पैकिंग, अइसे लइका माड़ी अउ मुड़ी जुड़े रथे। जे विज्ञान पढ़ही ते जानही, जंतु कोशिका, पादप कोशिका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाथ गोड़ लमाए के जगह नी रहय, अउ उहाँ गरम पसिया ल अउ पी देथे, अउ पीथे तब हाल जरथे नहीं गा लइका ला, अउ जरथे तेती तेती घुसथे, "ए भगवान, जरत हे भगवान।" तेला दाई मन कथे, "खेलत हे या खेलत, कहीं प्ले ग्राउंड हे इहाँ, खेलही?" कइसे? "इहाँ क्रिकेट मैदान हे का?" कथे, "इहाँ हाथ गोड़ लमाए के जगह नहीं हे ते, तेला खेलत हे," कथे, "खेले नहीं, जरत हे।" ते का जान, अउ नी खेले तब हो गोठियाथे कई झन। 3-4 दिन होगे बहिनी नी खेलत, पसिया ल पी, अभी खेलही, तमाशा कहीं जानत नहीं ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये उपाय। त आजकल कहाँ पाबे, आजकल बहू मन उसने नी सहे, झन खा कबे नी, थारी सुद्धा फेंक दिही। हमन मरे बर आए हन तुंहर घर कहे, हे नी, अउ घर वाला आधा रात के आही तेला कही, "केरा लानबे?" तोर दई के मारे मरत हन हम दई, खाए पिए ल कहींच ल नी दे। वो आधा रात के 2 दर्जन केरा लानही, अउ कतका जुआन खाही, घर भर के फोकला ल नी जानत ते। अउ 2-2 दर्जन केरा ल खाही तो लइका बने रही वो। वो साल भर में छट्ठी होथे, तब ले मुड़ी नी जमे रहय गा। हमन कई जगह जाथन ते देथे, "ए दे बाबा, एकरे छट्ठी।" अउ मुड़ी ल धर बने नी जमे, काबर केरा ल खाए दुखही, लइका गेदगेदहा होगे। कइसे? अब केरा फोकला ल नी देन, वो बला ले गिर जाथे। तइसने वो लइका गेदगेदहा होगे। हाँ, अइसन नी। त संयम नियम रखना पड़ही। हाँ, माता जइसे भोजन करबे तइसे वो लइका बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी गर्भ बढ़ गे, हे नी? अउ गर्भवती रहय त उही समय में फूल टोरे बर वाटिका म जात, फूल टोरे बर। हाँ, साधु मन के पूजा करे बर। अब एके झन कन्या रहय तब गाना गात चले जात हे ददा। तब ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। कन्या फूल टोरे ल जात हे, शीतल मंद सुगंध हवा चलत हे, ओतकी जुवान कोन पहुंच गे ददा? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। से, आवन लागे रावण, आवन लागे रावण। पुष्पक यान से, पुष्पक यान से, आवन लागे रावण, आवन लागे रावण। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे यहाँ पाछू डहर के मन कथे, तुमन बाइकाट होवो, नी भजो, सब ल भजना हे। जहाँ बैठो, डोकरा हो डोकरी, छोकरा हो छोकरी, हाथ सब ल टांगना हे जोरदार। अउ जे हाथ नी टांगे, तेल फक दे ओला। जा सुतबे कहीं, भजन ही नी करबे, काबर रबे? हाथ ऊपर जोरदार। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे। कई झन लइका धरे ते मन नी टांगत हे, काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जही बिचारी। ओकरो बर बतात हन, आघू म बइठे तेला थोभत रहा, ओ लइका झलोक छेका जही, अउ जेकर पीठ ल मारबे वहू कही भका भक दे बहिनी कही। कम से कम ए ताली ल त बजावो। तब आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। जिवरा तोर मन के नोहे। ये जिवरा तोर मन के नोहे। सब बोल दुर्गा मैया की जय। फूल टोरत हे मंदोदरी माता। पारस बागमार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, राम कुमारी यादव, इंद्रानी यादव के ओर से द्रव्य दान, वेदिका यदु अउ पार्थिव यदु के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। राधेश्याम यादव 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार पुष्पक यान में रावण आत हे अउ रावण के नजर पड़ गे दादा मंदोदरी ऊपर। अति सुंदरी, पंचकन्या म गिनती। हाँ, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे ते। हाँ, ते जाना भी रायपुर में हम मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए का? नी खाई दू कही, आधा रात हो गे ते। वो डोकरी मन मेकअप करथे गा, भांवल काट डारथे, हाँ, दे। हम देखे हन तेला कहत हन भाई। हाँ, यहाँ भांवल ई फबी ते चाहे छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले ला मुड़ देथे, अउ मुड़ दी ते मुड़ दी सुहा ये ब्रो वैसे। अइसे धनुष बनाथे। अउ ओला रंगई ते नंगई जिन जुड़ाय, हाथे म लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, उसने ल देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहे। तब, ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। धुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। धुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो मेकअप काला कथे, जे फब जाय। मैं नी कहत गा, बोरो प्लस मत चुपार। अउ फेयर एंड लवली मत लगा ना, लिपस्टिक झन लगा कहिके नी कहत हूँ। वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप हे। जोरदार फबे बहिनी, ती मेकअप हे। कोनो झझक गे ते मेकअप हे वो। कइसे? अब बिरबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत देबे त लहू चूह के सही नी दिखी। हे नी, अइसन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फब जाय तेकर नाम मेकअप कहत। दूसरा खुश हो जाय, अउ जोरदार फबे बहिनी, उही मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। मंदोदरी तो पंचकन्या म गिनती हे, मेकअप करे के कोई जरूरत नहीं। हाँ, रावण देखिस नहीं, ये सटर चटक गे दोकहा के। ये लिब लाब नहीं होत। हाँ। पीयूष बागमार, ऋतिक बागमार, भूमिका बागमार अउ तृप्ति बागमार परिवार के ओर से 100 रुपया दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? रावण के सटर चटक गे, लिब लाब नहीं होथे। वो कन्या ल देख के मोहा गे गा। अरे, अतक सुंदरी ये कन्या, अगर ये लंका चली जाय, त लंका शोभायमान हो जाय, है नी? त ये तो जनम के चोट्टा हे। हाँ, कहाँ के मंगई संगई, वो टाप ले हाथ ला पकड़िस अउ चल अला लला किहिस गा। रावण हा अला लला लला कही। कुमारी कथे, "छोड़, छोड़," कही। कोनो ल जबरन चोराबे, छोड़े छोड़ थोरे कही वो, अउ कही किहिस होही कहा। अब ये कन्नी बने ना उसने। अब माता मन के सबले पहिली गारी, "तोन मुर्दा रेंगे," कथे। हव, अब एला फोड़थे अइसे ही, अउ इही मन सके हमन नी फूटे। एके घांव फूटही दिन में, एक घांव फोड़थन तहां अउ नी फूटे, अउ इकर हा, वो 17 घांव झगरा होही, 17 घांव फूट जाथे भाई। ये कोन जन इकर में ऊपर हा स्प्रिंग हे तइसे लागथे। हव, अइसे फोड़थो नी रट रट ले, झगरा होही तो रोना परे कहात रथे अइसे। अउ इही मन सके, हमर हाथ पिराथे बाबा, ए मन नी सके। रावण हा हरण करके मंदोदरी लेगे लग गे, चिल्लात हे मंदोदरी, "बचाओ, छोड़, छोड़।" रावण कथे, "क्यों घबराती है?" कहाथे। ओ, 10 ठन मुड़ी वाला ल देख के नी घबराही गा? 20 भुजा, 10 शीश का रावण, और ज्ञानी और बलवान। ज्ञानी झलोक रहिस, बलवान रहिस, लेकिन अधर्मी झलोक रहिस दो कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले छोकरी चोरा के ले, एके ठन केस थोरे वो, ओकर कई ठन केस हे। हाँ, कई ठन केस पेंडिंग हे। ओला कोन रिपोर्ट करही मरे बर? न कते टीआई जाही ओकर करा गिरफ्तार करे बर। वो अला लला बम वाला हे। वो थाना अदालत नहीं जाने। ते लेगबे मोला? हाँ, ले, कइसे लेगबे? त गा, वो मर्डरे वाले, वो साधु जाने न कहीं जाने। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बेटियां ना माने, उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। संत महात्मा मन थक गे, देवता मन थक गे, त ए पुलिस वाला मन सकही कइसे? जेल मरे बर हे ते जा ददा ओकर करा। कइसे हो गे ते उहां ले चोरा के लाने हस, है नी, छोकरी ला। तेरे के, है नी, रिपोर्ट लिखाए हे, अंदर करूंगा। ले तिही अंदर हो जा। त वो कते जाही ओला गिरफ्तार करे बर, कई ठन केस पेंडिंग हे रावण के। एके ठन ला चोराए वाला बात नहीं भैया, कई झन के चोरी करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो आदत पर रहा, लेगथे। कुमारी रोए लग गे, "बचाओ," कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कति लेगत रहा वो हा? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया, बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया, मन में क्रोध आया। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम, तुम ही संभालो मेरे राम। लहरिया उतारो मेरे राम, लहरिया उतारो मेरे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बाली देख डारिस, उछांग मारिस अउ चघ गे पुष्पक यान। अउ टप ले धर के हाथ ला मंदोदरी के ए बेंदरा धर डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक धार रावण पकड़े हे, एक धार ए बाली पकड़ लिस हाथ ला। रावण देखिस, कहे लगे, "ए, बेंदरा गतर के," कहाथे। बाली ला, है नी, मेरे आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में फेंक दूहूं किहिस गा। बाली कथे, कइसे कहे? तोर लंगूर ल पकड़ के समुद्र में डाल दूं। बाली कहे लग गे, अलवा जलवा बेंदरा होही कहत होबे ते। कइसे? मोर नाम बाली हे, अउ बाली अतुल बल, जेकर सामने में खड़े हो जाए, त ओकर आधा बल ह ओकर में आ जाए। त एक डेढ़वा हो गे, आधा वाला नी मुरके, ठीक हे? बहुत डरने वाला नहीं हे, बाली कहे लग गे, ते कहत होबे अलवा जलवा बेंदरा होही कही। कइसे? कइसे कहे? कथे तोर लंगूर ल पकड़ के समुद्र में डार दूं। हाँ, त मैं तो मोर पूछी के धरत ले तोला देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी ते जिमी कांदा पोथी सही ल उखाड़ दूं कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, "ये बेंदरा बड़ा उजबक हे रे," कहा। है नी, अलवा जलवा बेंदरा नी होय। वो पूछी के धरत ले मैं देखत रहूं। कइसे? तोर 10-10 ठन मुड़ी तेला, है नी, जिमी कांदा पोथी ल टोरथे, तिसने टोर दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का समझ गे? अइसे किहिस नी, कहे लग गे कन्या ल छोड़, कहे लग गे रावण कथे कन्या मेरी है, बाली कथे कन्या मेरी है किहिस गा। हुप कहि के तीरे, अला लला कहि के तीरे। बीच में रहा छोकरी ते कथे आई, आई, अउ का आई, आई। झगरा होथे दोकहा मन। माई लोगन बा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली